नालो आहे इंसाफ़ कोन थियो आहे। असांजा फसल बुढ़िया जायूं किरी पिया आहिनि। राशन गुड्डू खान खे मिले थो, असद लाइ भुटे खे वीचारा विरहाइनि था, पर आवाम घणो आहे। छा थो मिले हिन ग़रीबनि खे जेको असांखे विरहाइजनि? हा, पंहिंजे घरों वीचारा ॼनि था, पर अञा उनखे माल सबील मिले उहो कोन्हे जो असांजा फसल कणका थियनि। ॿ टे माण्हू असांजा ख़ुदि कशीअ में मरिया आहिनि। असां डीसी साहिब खे चऊं था खुदारा किथे में आहे, अचे ॿुधो असां सां ॻाल्हाए, न त असां धरणा सखर ताईं जाते कॉन्फ्रेंस ते हलंदा रहंदासीं। अॻियां जो शहर न आहे, पारो जो ॻोठ आहे, चाॾे जा 3-4 ॻोठ आहिनि ऐं फलापोटा आहिनि, 2-3 ॻोठ आहिनि। असांजो साढा 2300 एकड़ एरादी आहे, फसल बुढ़िया आहिनि। जेके ग़रीब मज़दूर मन जूं जायूं किरियूं आहिनि त उन्हनि जूं जायूं ठाराइजनि, महिरबानी। जीअं त असांजो कोड क़दीमी आहे, भुटे साहिब जे दौर खां वठी पीपल्स पार्टी जा नुमाइंदा मुंतख़ब थी। हिन वक़्त बि जेको MNA आहे असांजे हल्के जो उहो आहे बिलाल भुटो ज़रदारी, MP आहे फरियाल टालपुर। हिन वक़्त ते जंहिं ॻोठ ॾे मोह करे ॾिठो न आहे त हीअ आगानी UC आगानी जो ॻोठ बि को आहे। हिन वक़्तु असांजे ॻोठ में 3 खां 4 फुट पाणी ज़मीननि में बीठो आहे। जेको असांजो सहिराल फसल तबाह थियो, असांजी बाग़ात अरबे रुपयनि जी बाग़ात किरण माना जेको आहे ठीकु आहिनि माण्हुनि खे जेके तबाह लॻा बीठा आहिनि। जेकॾहिं बाग़ थींदो त मज़दूर खाईंदो, जॾहिं बाग़ न थींदो मज़दूर काॾों खाईंदो। असांजो जॾहिं जेको आहे एग्रीकल्चर ते गुज़ारो आहे, त जॾहिं सारियाल फसल त थींदो त माण्हू खाईंदा न, जॾहिं कणिक थींदी त माण्हू खाईंदा। जॾहिं फसल ई नथो थिए असां छा खाईंदासीं? असांजे बचनि खां नेवालो छो थो खसे वञे? इहो टोटल असांजो जेको आहे 2000 एकड़ आहे, चौधारी बंद आहे, उन में जेको आहे पाणी निकाल कयो वञे न। UC आगानी आहे, असां छा उन्हनि खे इहो पुरज़ोर गवर्नमेंट खे अपील था कयूं त 24 कलाकनि जे अंदरि असांजो पाणी निकाल न थियो त असां अञा हिकमत अमली चेंज करे ऐं असां ऐवाननि ताईं बि वञी सघूं था। जॾहिं वोट उन्हनि खे ॾे ऐवाननि जे आड़े सघूं था।